जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के दूसर चरण बर आज अधिसूचना जारी कर दे हे। एकरे संग राज्य के बांचे 70 सीट बर नामांकन भरे के काम घलो शुरू हो गे हे। दूसर चरण म नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख 30 अक्टूबर हे। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पहिली चरण म 20 सीट ऊपर होवइया मतदान बर आज नामांकन पत्र के जांच करे गिस। काली 20 अक्टूबर के नामांकन पत्र भरे के आखिरी दिन रहिस। पहिली चरण के 20 सीट बर 294 अभ्यर्थी मन ह 455 नामांकन पत्र दाखिल करे हे। अभ्यर्थी 23 अक्टूबर तक अपन नांव वापिस ले सकही। विधानसभा चुनाव के दौरान ड्यूटी म तैनात शासकीय अधिकारी अउ कर्मचारी मन ल सबो शासकीय अस्पताल मन म निशुल्क इलाज के सुविधा दे जाही। भारत निर्वाचन आयोग ह राष्ट्रीय दल अउ राज्य के मान्यता प्राप्त राज्यीय राजनीतिक दल मन ल दूरदर्शन अउ आकाशवाणी म निशुल्क प्रसारण बर बेरा उपलब्ध कराए के संबंध म दिशा निर्देश जारी करे हे। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह आज अपन रॉकेट गगनयान के आपदा के स्थिति म अंतरिक्ष यात्री मन ल सुरक्षित निकाले के प्रणाली के सफल परीक्षण करेन। आज पुलिस स्मृति दिवस हरय। ए मौका म प्रदेश म आने-आने जगह मन म कार्यक्रम आयोजित करके शहीद जवान मन ल श्रद्धांजलि दे जात हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह रईपुर के माना स्थित छत्तीसगढ़ सशस्त्र बल के चौथा वाहिनी म पुलिस स्मृति दिवस ऊपर आयोजित कार्यक्रम म शामिल होइन। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के गांव सरखेड़ा म काली रतिया भाजपा कार्यकर्ता बिरजू तारम के गोली मार के हत्या कर दीस। इही बीच स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ सांसद संतोष पांडे आज सरखेड़ा गांव पहुंचिन। ए दौरान ओमन ह मृतक के परिवार ले भेंट करिन अउ ओमन ल न्याय दिलाए के भरोसा दिलाइन। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगाए हे कि कांग्रेस सरकार के कार्यकाल म प्रदेश म भाजपा कार्यकर्ता मन के सरलग हत्या होवत हे अउ कांकेर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच आज होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गिस। घटना स्थल ले माओवादी मन के 101 इंसास राइफल, एक भरमार बंदूक, विस्फोट बरामद करे गे हे। ये रहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।